ख्वपय् च्वंम्ह सक्रियम्ह साहित्यकार सौरभ शाक्य चिबाखं छपु ज्वना वया। वय्कःया तःगु मछि ध्याचू सफू पिहां वये धुंकूसां क्वःदःगु झ्वाता व कलाःचिया खासि निगू चिबाखं सफू नं पिहां वये धुंकल। वय्कःया फेसबुकय् निसःत्यां मयाक चिबाखंत मदिक्क पिहां वयाच्वंगु दु। प्रस्तुत बाखं नं वय्कःया फेसबुकया पानाः साभार यानागु जुल। बाखं ताहाकः जुइवं बांलाइ, पतिहाकः जुइवं बांमलाइ मखु। प्रस्तुत चिबाखं अतिकं पतिहाकः जुयाः नं क्वचाय्कातःगु शैलीं ब्वमिपिन्त मिं पुं थें च्वाइंक मिंक पू। न्यने बाखं छं बाः। बाखं थुकथं दु। छाय् ख्वयाच्वनागु हरि छ? छु जुल छन्त? थौं सुथय् बाःनं मांयात ख्वाः याये मना वय्क धासेंलि मख्वइल लय् जि। छाय् दाःगु लय् मांयात? रंगीन। म्हिगः 5 गते मांनं बाःयाके छेँ खर्च यायेत ध्यबा ति धाल धकाः दाःगु। जिं नं स्कुल फिस पुलेत ध्यबा ति बाः धयां बाःनं जितः नं दाल झन। रंगीनं हरिया मिखां बाः वःगु ख्वबि हुइकाः धाल, म्वाःल, ख्वये मते हरि, जिं पुलाबी छंगु फिस। रंगी, छं ला बाः नं मरु, छंके ध्यबा गनं दइ? हरिं न्यन। रंगीं धाल, जि मांया यक्व ज्या दु थौंकन्हय्। हरिं धाल, छं मांनं छु ज्या याइगु? जिं नं मांयाथाय् वया ज्या याये धाये रंगी। धाले, छु ज्या व? रंगीं हरिया ख्वः ब्यूगु ख्वाः स्वयाः न्हिलाः धाल, ज्या छु मस्यू जिं। अँ, छं बाःयाके न्यना स्व, छं बाः न्हिं न्हिं जिमिथाय् छेँय् झाः। बाखं थुलि हे क्वचाल।